तो कहानी के शुरुआत एक सुघर बात से करथन कि लोगन मन के बातों से परेशान मत होहू। लोगन मन तो कुछ भी बोल के चल देथे। याद रखू, जब हालात बदल जाथे, त लोगन मन के गोठ भी बदल जाथे। चलो संगवारी हो, आज मैं आप मन ला बाज के बारे में बताहूँ। जीवन में कुछ बनना हे त बाज बनहू, पर तोता कभू मत बनहू। तोता बोलथे तो बहुत, पर ज्यादा ऊपर नहीं उड़ सकय। बाज बोलथे बहुत कम, पर सबसे ज्यादा ऊंचाई में उड़थे। अउ बाकी पंछी मन के राजा होथे एक बाज। आज मैं आप मन ला चार ऐसे बात बताहूँ जो हर इंसान ला एक बाज से सीखना चाहिए। पहली बात, बाज अकेला उड़थे। बाज अकेला उड़थे और बाकी पंछी के मुकाबला म सबसे ज्यादा ऊंचाई में उड़थे। बाज अकेले उड़थे, पर कभी चिड़िया और छोटे पंछी मन के साथ नहीं उड़य। बाज हमेशा बाज के साथ उड़ही, नहीं तो अकेले उड़ही। एकर से ये सीख मिलथे कि छोटे सोच वाला मन से हमेशा दूर रहव अउ अकेले रहव, काबर कि इही वो समय हरय जब खुद ल जाने के असली मौका मिलथे। दूसरा बात, बाज के नजर बहुत ही साफ और मजबूत रहिथे। वो अपन शिकार ल 5 किलोमीटर दूर से भी देख लेथे। एक बार ओला अपन लक्ष्य दिख जाए, त रास्ता में चाहे जितना भी मुश्किल आए, वो अपन लक्ष्य ल पाके ही रुकथे। एकर से ये सीख मिलथे कि अपन लक्ष्य बना के रखव अउ ओला हासिल करे में कितना भी मुश्किल आए, पीछे मत हटव, एक बाज के जैसे। तीसरा बात, बाज कभी मरे हुए जानवर ल नहीं खाए, वो हमेशा जिंदा शिकार करथे। अउ एकर से ये सीख मिलथे कि जो हमर साथ बुरा होए रहिस, वो मर चुके हे, ओमा ध्यान मत दव, अउ जो आने वाला नवा जिंदगी हे, ओमा ध्यान दव। अपन पहली के याद जो परेशान करथे, ओला वहीं रहन दे, जहाँ ओकर जगह हे। जो बीत गे हे, ओकर जगह बीते हुए कल में हे, ओला अभी के जीवन में जगह मत दव, काबर कि एक बार बीता हुआ पल तोर नवा जिंदगी में आ गे, त तोर बीता हुआ पल तोर नवा जिंदगी में रहन नइ दय। वो बाज की तरह बनव, जो कभी मरे हुए चीज ला नइ खावय। चौथा बात, जब आंधी तूफान आथे, त बाज बहुत खुश हो जाथे। जब बारिश होथे, त सबो पंछी छुप के बैठ जाथे, पर बाज ला बहुत मजा आथे। जब तेज हवा चलथे, त बाज हवा के सहारे अउ ऊपर उड़थे। ऊपर उड़त उड़त इतना ऊपर चले जाथे कि बादल से भी ज्यादा ऊपर चल देथे। अउ एकर से ये सीख मिलथे कि मुसीबत में मजा खोजव। एक महान आदमी बोले रिहिस कि हर बड़े चुनौती अपन साथ एक बड़े अवसर लेके आथे। त वो बाज के तरह आप मन भी वो अवसर ला पहचानव, अउ जेन दिन ते अवसर ला पहचान लेस, वो दिन सब्बो मुश्किल तोर नीचे अउ ते सबले ऊपर होबे। अउ आखिरी में बस इतना बोलहूँ कि अपन जिंदगी में कुछ अलग करना हे, त हमेशा नवा चीज सीखते रहव। अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त लाइक कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।